आपां ने मौको नी मिले जके में अपने जीव को कल्याण कर ले। तो सुंदरदास जी महाराज के, अब के सतगुरु मोय जगायो। अब के कद? मिनख बण्या जणा। पहले भी कई मौका मिल्या, अवसर मिल्या, पण बांने ग्या पल के मायने, अज्ञानता के मायने गमा दिया, भगवान को भजन नहीं करियो। जरा महात्मा के, कई दफ देव भयो कर्मा से, बोले कई बार देवता भी बण्या, पर देवता की जूणी भी जड़ ताई कर्म की कमाई है जते सुख है, कर्म कमाई खत्म हुया पछे पाछो ही मृत्यु लोक में आणो पड़े। अबार कोई विदेश जावे है, बींकी वीजे की अवधि रेवे जते ही तो बठे मजूरी करे, बाकी अवधि खत्म हो जणा तो पाछो भेजे। तो आ हर जूणी के मायने विशेष सीमित अवधि है, भजन कर लियो ही नी, फेर वो हमेशा के लिए सुखी है, बींके फेर कदे दुख नहीं आवे। कई दफ देव भयो कर्मा से, कई दफ इंद्र कवायो, कई दफ भूत पिशाच निशाचर में खातो नहीं अघायो। कई बार यान की जूणियां मिली, जकां के मायने कीं काम ही नहीं कर सक्या। कीट पतंग जीव जानवर बणा दिए तो बां में कांई करे? चौमासे के मायने यान का जानवर हुवे, 2-2.5 घंटा की जूणी हुवे, पाछा खत्म हो जावे। तो ई वास्ते महात्मा फरमावे, कई दफ मानुष देही धर के, बोले कई बार मिनख बण्या आपां, पण बी मिनख जमारे को आपां सदुपयोग कोनी करियो, आपां चेतो नी करियो, ज्ञान नी करियो। अर आपां मिनख का जका काम हुवे बे काम नी करिया, ई वास्ते वो जन्म है जको ग्या पल में ही गई परो। महात्मा फरमावे, जीणा तो थोड़ा भला जिण मुख से निकसे राम। अरे लाख वर्ष का जीवणा ए राम बिना है बेकाम। जीणो उम्र तो चाहे 30-40 साल की वे, चोखा काम करे नी जणा तो भाई घणी। ए राम जी को नाम नी ले जणा महात्मा कहे चाहे लाखों साल की उम्र हुजे ना तो बींको मायनो वैल्यू कीं कोनी। बोळा एक जकी फूट्योड़ी हांडी मेल्योड़ी हो, बा फूटे जणा कोई होच थोड़ी करे। तो बिना राम राम करिया तो ओ आपणो मिनख जमारो बोळा यार ठीकरा जियां है, कोई लेणो न कोई देणो। जरा महात्मा फरमावे, तीन गुणा रा कर्मन करके नाना जूणी भुगतायो, स्वर्ग मरतु पाताल लोक में ऐसो चक्कर चलायो। रजोगुण, तमोगुण, सतोगुण, तीन गुणा की प्रवृत्ति अनुसार और बिना भगवान के भजन और बिना गुरुदेव की शरणागति जीवन ने बेकार पशु तुल्य गमा दी। अब के सतगुरु मोय जगायो, सूतो मैं अचेत नींद में, बहुत ही काल दुख पायो। सुंदरदास जी महाराज दादू जी महाराज का शिष्य हुया और बांने अल्प आयु के मायने, बालपणे के मायने अनुभव ज्ञान की प्राप्ति हुई, क्योंकि दादू जी महाराज का दो शिष्य हुया सुंदरदास, एक तो बड़े सुंदरदास और एक हुया छोटे सुंदरदास। तो छोटे सुंदरदास दादू जी का पहले का शिष्य जगाराम जी हा, बे ही पाछो दूसरो जन्म लियो, क्योंकि आमेर नगरी के मायने महाराज विराजमान हा। बे टाइम फेरी यानी भिक्षा ल्याण को काम हो जग्गा जी महाराज को। फेरी ल्याण जाता जणा दादू जी महाराज कहता, भाई जग्गा सावधान रहणो, दुनिया ठगोरी घणी है, क्योंकि साधु ने हरदम सावधान रहणो पड़े, चूक्यो तो 84 है। जग्गा जी महाराज कहता, बापजी, इयां कांई खतरो है? दादू जी कहता, रे सावधान रहणो, होशियार रहणा, प्यारे मत जाणा मोल ठगा के, आ नगरी बड़ी ठगोरी रे, ठग लेला दम पिला के। एक दिन जग्गा जी महाराज भिक्षा ल्यावण वास्ते गया और बांने याद आयगो, कियो आज आपणे कांई लंगोटा अंगोटा की बणावणी है, जो काचो सूत लेणो है। अब साधु है जणा बे तो कोई चीज जोईजे जकी नगरी में ही तो मांगे। फेरी ल्यावण ने, भिक्षा ल्यावण ने गया और वे जके घर हूं भिक्षा लेवे, बी घर में कहवे, भाई म्हाने पाव खांड काचो सूत दे दियो। फेरियां कुण घाले घर में? लुगायां को काम है, बायां बहनां को। और हगळा हूं ज्यादा बहम लुगाई में ज्यादा हुवे। हाथोड़ी हुवे, कांई विश्वास यान को कामण कर जी, डोरा कर जी जणा। पूछे, बापजी, थे साधु कांई करो काचे सूत हूं? बोले, म्हांके जोईजे। मना कर दिया बापजी, और सूत तो कोनी दियां, भले ईंके अलावा थांके रिप्या जोईजे तो कोई भेंट, चादर कीं जोईजे जियां ले लियो, पण काचो सूत तो म्हे देवां कोनी। जग्गा जी महाराज कहे, आपणे तो जोईजे काचो सूत है, लारली चीजों कांई करां? पूरी नगरी में फिरगा, पण कठे ही बांने काचो सूत मिल्यो कोनी। क्यों, बात एक घर हूं दूजे घर, तीजे घर, चौथे घर, पूरे गांव में बात फैल गई, क्यों एक महाराजड़ियो आवेलो हादूड़ो, अर काचो सूत मांगे जरे देणो नी है। हाँ, कीं डोरा कर दियो, बहम हुया करे कई तरह को। जग्गा जी महाराज विचार करियो रे, पाव काचो सूत मांग्योड़ो कोनी मिलियो, जणा पछे साधु बणने को कांई मतलब है? अब ई टेम बां मन में या उपाय सूझ्यो, कियो चाहे कुछ भी हो जाए, पण सूत तो लेर जावां। कियो हीदो मांग्योड़ो तो दियो कोनी। आ जगत एक ही चीज में कब्जे में आवे, लोभ में। कोई महाराज कह नी कि हूँ डोरो कर दियूं जो थारो छोरो नौकरी लाग जी, पछे तो भले हूत कोनी, पलोट नाम करा लियो भले। हाँ, इयां कोनी देवे। कोई कह दे नी भाई, मने रोटी घाल लिए, थारे भलो हो जाए, थारे मोक्ष हो जाए। बापजी, ओ मोक्ष ने थां कने ही राखो, म्हां कोनी जोईजे। हाँ, म्हाने तो रिपिया दियो की बात करो। अब जग्गा जी महाराज ने एक उपाय सूझ्यो और जग्गा जी महाराज आवाज लगावे कि दे दे माई सूत अर बदले में ले ले पूत। कि भाई अति मोटो गांव है, अति बड़ी नगरी है, कोई कोई तो बांझड़ा हुला नापुत्रिया। एक ही घर मिले जते ने आपणो काम तो हुई जी। अब गलियां के मायने फिरे, दे दे माई सूत अर बदले में ले ले पूत, आवाजां लगावे। फिरता फिरता बाणिया के घर का दोसा पनायोड़ा और आमेर पीर हो शांति बाई नाम का, बांके कोई संतान कोनी, औलाद कोनी। कोई भी चीज जके की जरूरत हुए नी, बींके कान में बा आवाज घणी जाया करे। आपां ने जियां टाइम टू टाइम सब्जी लेणी हुए नी, जब सब्जी वालो हेलो पाड़ते आवाज आवे कोना आवे? क्यों, आपां ने भी चीज की जरूरत है। जे चौमासे के मांय किसान लोगां ने बरसात की हर रहवे नी, बियां कमी वाले आदमी ने भी चीज की जरूरत रहवे। अब ज्यों ही महाराज आवाज लगाई, दे दे माई सूत बदले में ले ले पूत, वा शांति बाई के कान में आवाज पड़ी, बारे आर देखियो आगे महाराज। चाहे कतो ही डोरा डांडा को डर हुओ, पण दुखी हुए नी, जको विश्वास करे। जार पगां लाग्या, बोले, बापजी सूत पाव कोनी, थे कहो तो बोले कुंटली दे दियां, सूत की कमी कोनी। पण बापजी हगळो मोटो दुख ओ ही है, म्हांके औलाद कोनी, म्हे नापुत्रिया। जो बापजी पाव सूत ही एक पूत मिले जणा आ कृपा म्हां पर कर दियो कोनी। म्हे थांको जिंदगी भर एहसान कोनी भूलां, थांके शरणागत रेवां। जग्गा जी महाराज कहे, थे तो कीं कोनी करणो, थाने खाली पाव सूत दे दियो। हाँ, मैं जाणां म्हां काम जाणे, मैं वचन दे दिया। पाव सूत दियो और जग्गा जी महाराज वचन दे दियो, भाई थारे पुत्र हो जाए भगवान कृपा। सेठाण घरों बारे निकल मन में होच्यो, आपणे फलका खाणा कोनी, पूत हुवे नी हुवे, जाणे रांका काम जाणे। दिन गेगा फिरां, दोपहर आयगा, कियो कोई मांग्योड़ो हूत ही कोनी देवे। आपां ने तो आपणो काम काढणो हो जको निकल गो। कियो सूत लेणो मिल गो। अब जग्गा जी महाराज वो सूत ले फेरी लेर गुरु दादू जी महाराज कन आया। दादू जी महाराज बे तो घट घट की लखण आला महापुरुष, ब्रह्म ऋषि संत हा। मन की लखे सो मानवी, तन की लखे सो साध। अरे तन और मन दोनां की लखे उसका मता अगम अगाध। भक्ति करियोड़ा पुरुष आगले के मन की बात ने ओळख लेवे। दादू जी महाराज ने बी बात को पतो चाल गो कि वो झूठ बोल रह्यो है। अर आपां साधु हां, आपां झूठ बोलां जरा दुनिया को विश्वास है जो खत्म हो जाए, भक्ति पर विश्वास हट जाए और ई राम जी के नाम पर कलंक लाग जाए। झूठो तो एक हुए, जरा 99 ने हाथे बींकी सजा भुगतनी पड़े। अब दादू जी महाराज जग्गा जी महाराज ने कह रहे, जग्गा और तो बात ठीक है, पण वो सौदो हूत आलो तो मूंगो कियां करियो? जग्गा जी महाराज के बापजी ना कोई रुपया दिया, ना कोई मंडार आयो, एकदम सस्तो है कि यान को सौदो तो हुआ ही कोनी करे। दादू जी महाराज कह रहे, जग्गा सस्तो कोनी, सौदो बहुत महंगो है। जग्गा जी के बापजी महंगो है कियां? कियो तू बड़ पूत को वचन कोनी दियो? कियो तो बापजी थे क्यों होच करो, पूत जाणे, पूत आला माँ बाप जाणे, आपां ने कांई करणो कियो? आपां ने कांई फलका खाणा है, हैं? आपां ने दूजे गांव में चाल भक्ति करणी है, कर लिया। दादू जी महाराज कियो रे बात बा कोनी, बात आ है, आपां हां कुण? कियो आपां संत हां। अर संत ही झूठ बोलण ढूक जाए, जणे दुनिया है जो विश्वास कुण पर करी? जगत झूठी हुई, जणा राम जी के नाम लेवण वालो कोई मिले कोनी। साधु राम जी के लाडला, अर संत है राम का पूत। कबीर, जे संत नहीं होता इण जगत में, जणा आज राम को नाम जानतो ऊंट। संत है जका भगवान का पूत है। अपने पिता की परंपरा ने बेटो निभावे, बियां ई संत लोग है जका भगवान की परंपरा ने निभावे और जीवां ने जागृत करे, गलत मार्ग हूं निकाले और राम जी की साइड में लगावे। अरे जका आपां संत हां, आपां भी भगवान का पूत हां, भगवान आपां ने भक्ति करने भेज्या है, आपां ने धोखा दे दे झूठ बोलने थोड़ी भेज्या है। ए जका ठगां का काम है, आपां ठग नी हां। दादू जी महाराज कहवे, सोई साधु शिरोमणि गोविंद का गुण गावे, अरे राम भजे विषय तजे बे आपा नहीं जणावे। के भाई संत कुण है? जका झूठ कदे ही कोनी बोले, हमेशा साच बोले, बे ही संत है। झूठ बोलता ही तो वचन सिद्ध हुवे कोनी। जग्गा जी महाराज ने पतो चालियो, बापजी अति तो मैं होची कोनी, मन काई ठा, मैं देखियो पाव हूत लेणो है। दादू जी महाराज के अब सूत काम बैठे कोनी, ओ वचन दियो नी, इने पूरो करणो पड़ी आपां ने। यदि वो वचन पूरो नी हुयो तो ई भक्ति के कलंक लाग जाए। जग्गा जी महाराज के बापजी तो वो वचन पूरो हुवे कियां? कियो आपां दोन्यां मूं एक ने बठे सेठां रे घरां जन्म लेणो पड़ी, क्योंकि बांके पूत तो लिखियोड़ो ही कोनी, जणे पूत हुई कठूं, बांके तो ई जन्म में लिखियोड़ो कोनी। आपां दोन्यां मूं एक ने बठे जार जन्म लेणो पड़ी। जग्गा जी महाराज के बापजी गलती होगी, झूठ मैं बोलियो, ई वास्ते सजा भी मैं भुगतूं। हाँ, मैं है जको सेठां के घरां जन्म लेऊं, पण म्हारी एक थाने प्रार्थना आ है कि हूँ जन्म लेऊं नी, जणा मने थे पाछो चेलो बणा लीज्यो। अती मेहरबानी म्हारे पर कर दीज्यो। आ नी है कि थे इण संसार के मायने, 84 के मायने मने छोड़ दियो और मैं डूब जाऊं। दादू जी महाराज के चाल वचन है, 5 वर्ष की उम्र हुई जणा हूँ तने चेलो बणा लियो। तो जग्गा जी महाराज भक्ति के प्रभाव अपनी यौगिक प्रक्रिया शरीर त्यागियो, सेठां के घरां जन्म लियो। 5 वर्ष पूरा हुया, दादू जी महाराज दौसा पधारिया और सेठ जी ने पतो चालियो गुरु दादू जी महाराज आया है, तो बी बच्चे ने लेर दर्शन करने वास्ते आया। दादू जी महाराज की नजर पड़ता ही के भाई बालक तो बहुत ही सुंदर है। सेठ जी कियो बापजी, वो संतां को दियोड़ो है जको इनको नाम सुंदर ही राखज्यो। तो बी दिन बांको नाम राख्यो सुंदर। के बापजी जणा थे आशीर्वाद दियो कोनी। अब ई टेम के मायने दादू जी महाराज सुंदरदास जी के माथे हाथ मेलियो और माथे पर हाथ रखते ही सुंदरदास जी ने पूर्व जन्म का बे सब प्रक्रिया याद आयगी। कियो रे आपां सेठां का लड़का कोनी, आपां तो गुरु महाराज का चेला हां। अर ओ पाव सूत है नी, ओ दुख देवेगी। आपां झूठ बोलिया, ई वास्ते आपां ने 84 में आणो पड़ियो। सुंदरदास जी महाराज ने ज्ञान होगो। और सुंदरदास जी महाराज कहे, मने अब के सतगुरु मोय जगायो। म्हाने सतगुरु जी जगा दिया कियां? के भाई झूठ नहीं बोलणो, औगुण ने त्यागणो, हमेशा सच्चाई को। हाँ, नींद में रहेगा। घणा ही चेला बणिया, पण बी गाफलत हूं बारे कोनी निकलिया। अब के म्हाने पूरो विश्वास होगो और अब के म्हाने गुरु महाराज जगा दिया और म्हे भी जागा। तो सुंदरदास जी महाराज अनुभव कोटि का संत हुया। हेठ जी कियो बापजी, म्हाके तो एक ही लड़को हो, बस ओ साधु हुई जणा म्हाको काई हुई? कियो भाई अब आ बात की म्हाने गारंटी कोनी। थाने वचन काई दियो? वचन ओ ही दियो कि थांके पुत्र हो जाए। तो पुत्र तो होगो, थांके बांझड़ा को नाम तो रियो कोनी। अब ओ पुत्र है जको चाहे राजा बणे और चाहे जोगी बणे, ई बात की गारंटी कोनी, क्योंकि थे सूत दियो नी, जणा थाने वचन ले लेणो कि म्हाके तो पोतो होणो, जणा वो मत ही अठे ही रहतो, कन जानतो। बात पुत्र की। तो सुंदरदास जी अनुभव कोटि का संत हुया महात्मा कहे, तीन गुणां रा कर्मन करके नाना जूणी भुगतायो। रजोगुण, तमोगुण, सतोगुण। रजोगुण यानी मान बड़ाई, शोभा, अभिमान। तमोगुण यानी क्रोध की अधिकता। और सतोगुण यानी सात्विक, भगवान के प्रति प्रेम। आ तीन गुणां में दो ही ने छोड़ना है, किसा ने? रजोगुण ने और तमोगुण ने। और सतोगुण की प्रवृत्ति धारण करनी है, और बीं हूं भगवान को भजन कर और महात्मा के आगे बढ़नो है। हाँ, सतोगुण तो आपणे नी तो ही छूट्योड़ो है। ज्यादा तमोगुण रजोगुण हो तो नी तो ही आवे। सुंदरदास जी फरमाया, राजस तामस द्रोही छाड़ो, स्वाति परिचय कीजे। अरे चौथा पद में जाय समावे सुंदरदास, बो नर तो जुगो जुग जीजे। जरा महात्मा फरमावे, ए तो सपना आद अनादि, किस्या जलमणा और मरणा, ए तो हमेशा ही चले। पण लेखे में बो दिन है, जके दिन आपां ई जन्म मरण ने मेटणे को कुछ काम करां। ए तो सपना आद अनादि, अर वचन जाल थिर थायो। अरे सुंदर ज्ञान को प्रकाश भयो, तब यो सारो तिमिर मिटायो। जय हो, जय हो। हृदय में ज्ञान को सूरज उगे नी, जणा अंधेरो है जको ऑटोमेटिक दूर हो जावे। क्योंकि सूरज कदेई रात ने थोड़ी देखे भाई। सूरज है और सूरज कदे अंधेरे ने कोनी देखे। क्यों? कि सूरज उगता ही अंधेरे ने भागणो पड़े। तो ज्ञान जके घट में होगो नी, बींके पछे अज्ञान कोनी रेवे। और वो ज्ञान हुवे कद? जद गुरु महाराज की असीम कृपा हुवे। गुरु नानक साहब कहवे, एक ओंकार सतगुरु प्रसादी। सत्य परमात्मा है, पण वो सत्य परमात्मा मिले कद? जद गुरु महाराज की कृपा को प्रसाद आपां ने प्राप्त हुवे, गुरु महाराज की कृपा हुवे, जद आपां ने वो आत्म साक्षात्कार रूपी प्रसाद की प्राप्ति हुवे। अब के सतगुरु मोय जगायो, सुतो मैं अचेत नींद में, बहुत ही काल दुख पायो। बलियो राम जी महाराज की जय हो। अनंत कोटि महापुरुषों की जय हो। चल भाई। तात मिले पुनि मात मिले, सुत भ्रात मिले युवती सुत दाई। राज मिले गज बाज मिले, सब साज मिले मन वांछित फल पाई। लोक मिले विधि लोक मिले, सुर लोक मिले बैकुंठा जाई। सुंदर दास और सब सुख मिले, ए संत समागम दुर्लभ भाई। संत समागम और हरि कथा, तुलसी दुर्लभ दोय। सुत द्वारा और लक्ष्मी रे पापी के भी हो। पापी राकस है आदमी, पत्तक राकस जान। इनकी संगत मत कीजियो रे ए भगती में हान। अरे सतगुरु ने बलिहारी, मेरा सतगुरु ने बलिहारी। बंधन काट किया जीव मुगता, बंधन काट किया जीव मुगता। ओ सारी विपत निवारी मेरा। सतगुरु ने बलिहारी मेरा, सतगुरु ने बलिहारी। ओ बाणी सुणता परम सुख उपजा, गुरमत गई रे हमारी। ओ बाणी सुणन परम सुख उपजा, गुरमत गई ओ हमारी। हाँ, भरम करम रा संशय मेट्या। भरम करम का संशय मेट्या। ओ हिय कपाट उघाड़ी मेरा। सतगुरु ने बलिहारी मेरा, साहेब ने बलिहारी। सब भाई लोगों ने राम राम, सबने राम राम। नया जुड़े पेज फॉलो कर लीजिए, शेयर कर लीजिए। ओ माया ब्रह्म रा भेद बताया, सो हम लिया विचारी। किया जीव मुक्त बंधन काट किया जीव मुक्ता। ओ थारी विपत निवारी रे मेरा। सतगुरु ने बलिहारी। राम राम सा, राम राम सा, हरि ओम। साधु राम, सत्य राम, राम राम। सबने राम राम। मास्टर जेताराम जी सियाल, गुरु दिया, सबने राम राम। नया जुड़िया थे पेज फॉलो कर लीजिए। ओ दया करी मेरा सतगुरु दाता, अब के लिया उबारी। ओ दया करी मेरे सतगुरु दाता, अब के लिया उबारी। हाँ, भव सागर से डूबत तार्या, भव सागर से डूबत तार्या। ओ ऐसा पर उपकारी, गुरु मेरा ऐसा पर उपकारी मेरा, सतगुरु ने बलिहारी मेरा, सतगुरु ने बलिहारी। बुटाटी कने हारिया। गंगानगर हेतराम जी, धन्यवाद। व्हाट्सएप करीजो। ओ गुरु दादू सा रा चरण कमल पे मेलूं शीश उतारी। ओ गुरु दादू सा के चरण कमल पे मेलूं शीश उतारी। हाँ, और ले कईं आगे वो राखूं, और ले कईं आगे राखूं। ओ शंकर भेंट तुम्हारी, गुरु रे शंकर भेंट तुम्हारी, मेरा सतगुरु ने बलिहारी, मेरा सतगुरु ने बलिहारी। बंधन काट किया जीव मुक्ता, बंधन काट किया जीव मुक्ता। और थारी विपत निवारी मेरा। सतगुरु ने बलिहारी मेरा, सतगुरु ने बलिहारी। हरे राम जी महाराज की जय हो। स्वर्गीय आत्मा की जय हो। महात्मा फरमावे, मेरा सतगुरु जी ने बलिहारी। गुरु महाराज ने बलिहारी है। क्यों बलिहारी है? कि ई भव सागर में बेंते ने मने त्यार दियो। यदि गुरु महाराज सामर्थ नहीं होता तो वो वचन पूरो थोड़ी होतो। वचन भी पूरो कर दियो और पाछो मने राम जी की भक्ति में भी लगा दियो। आ ताकत कुण कने है? आ ताकत है सतगुरु जी महाराज कने। बह जातो मैं इण संसार में, सतगुरु पकड़ा केस। अरे सुंदर काढ़े ये डूबता, दे अद्भुत उपदेश। यदि सामर्थ गुरुदेव मने नहीं मिलता तो मैं ई भवसागर के मांय बह जातो। जरा के बाणी सुणता परम सुख उपज्या। गुरु महाराज की बाणी सुणी, जरा यां मन के मांयने परम सुख की अनुभूति हुई। क्यों कि वाणी वाणी में फर्क है। महात्मा के एक वाणी तो अमृत रूपी है, एक जहर रूपी है। कियां कि आपां आपस में बैठा हथाई करां नी, बींके मांयने कदे सुख कोनी हुवे, गिरे घणी घणी हुवे। क्यों हुवे? क्योंकि आपां एक दूजे की निंदा करां, चुगली करां। यार चुगलियां होई नी, जद तो बस यां नाड़ां है जिके मांय नींद हारा री कोना। और महापुरुषां की चर्चा हुवे नी, संतां की, कोई ज्ञानी पुरुषां की, बठे नींद आवे। क्यों? कि बठे केवल राम जी की चर्चा हुवे। और जद राम जी की चर्चा हुवे नी, जरा ए लारला है जका रोग हुवे नी, ए सब शांत हो जावे। शांत होता ही तो बस एकदम नींद आवे। नींद कद आवे? सुख हुई जणे तो आवे, पेट दुखते नींद थोड़ी आवे, सुख हुवे जणे नींद आवे। तो राम जी की चर्चा तो सुख की सेज है, अर दुनियादारी वाली चर्चा है नी, आ कांटा की सेज है, ईं पर नींद कोना आवे। अब के काई कह दी काई, हम कुण को नाम ले दी काई, हुणा दी काई। तो महापुरुष के वाणी सुणता परम सुख उपज्या। गुरु महाराज की वाणी सुणी, जरा परम सुख की अनुभूति हुई। दुर्मति गई हमारी। दुर्मति किस्या जगह पे भाव आ नी, कोई ने बुरो समझणो और कोई नफरत करणी, कोई ने हीन भावना देखणो, बे सब गुरु महाराज की वाणी सुणता ही दूर होगा। हाँ, वो कोई मतलब नहीं रियो। जी प्रकार सूरज उगे अंधेरो भाजे नी, बियां ए सब दुर्मति की चीजां दूर भाग गई। भरम करम रा संशय मेटिया जणा पछे हिये कपाट उघाड़ी। भरम और करम आंका संशय हा, ये सब गुरुदेव मेट दिया। भरम तो किस्यो कि आपां होचता राम जी कांई ठा कठे ही है, राम जी किसी जगह रेवे और वो आपां ने कियां मिले। वो भरम ही तो है, क्योंकि राम जी तो मांयने आपणे। हाँ, आपणी बातां नी करे। भरम। भाई, अबार आपां कोई राम जी को नाम लिया तो आ कोई कोनी के राम जी म्हारे मायने। के तो ऊंचो दे की, के नाम ली मथुरा, काशी, द्वारका, वृंदावन। इयां कोनी, राम जी तो चराचर जगत में, संपूर्ण ब्रह्मांड में मौजूद है। भगवान कृष्ण गीता में कियो, अर्जुन जी पूछ्यो कि बापजी थे कहो कि सतगुरु की शरण में भक्ति के द्वारा परमात्मा मिले, तो परमात्मा रेवे कठे? जागा बताओ। अर्जुन जी महाराज ने भगवान कृष्ण कह रहे, अर्जुन, सर्वभूतानां हृदय तिष्ठति, संपूर्ण प्राणियां के हृदय के मांय मौजूद रहूं। कीड़ी हूं लेर हाथी तांई सबके मांयने बो। पण बीने श्रवण मनन निदिध्यासन। पहली गुरु की बात सुणे, फेर मनन करे। मनन को मतलब कांई है? विचार। भाई टाबर ने स्कूल के मांय तो पढ़ावे, घरां आर बो पाछो मनन करे कि नहीं करे? गायां है जी घास खा लेवे, नीर नी खा लेवे, पण उगाळी तो बाद में करे नी। तो सुण ली, खाली सुण्यो भलो कोनी, मनन करणो पड़े। और मनन करिया के बाद में धारण करणो पड़े। धारण करां जरा महात्मा के आपां ने अनुभूति हुवे, आपां ने पतो चाले कि आपां जके ने दूसरी जगह खोजे हा, वो तो आपां खुद के मांयने ही है। माया ब्रह्म का भेद समझाया। माया कांई है और ब्रह्म यानी परमात्मा कांई है, ओ भेद गुरु महाराज है जिका भिन्न भिन्न करके अपनी अनुभव वाणी के द्वारा समझा दियो। सत्य है वो परमात्मा है, और जो मिथ्या झूठ है वो माया है। क्यों, माया को काम है घटणो, बढ़णो, आणो, जाणो, आ तो माया है। और हमेशा के लिए मौजूद है, शाश्वत है, अविनाशी है, वो परमात्मा है। माया ब्रह्म का भेद समझाया, अर सोहम लिया विचारी, आद पुरुष घट अंदर में देखा, जरा डायन दूर बिडारी। आद पुरुष वो परमात्मा ई घट में ही दीखगो, पण वो दोरो दीख्यो कियां? आपणी आ नजर है जिकी साफ हुवे नी, चश्मा लगा लिया वे, बा रंजी भरियोड़ी वे ना, जरा आगे नजर जावे कोनी। चश्मो साफ होणो जरूरी है। तो आ जकी मांयली आत्मदृष्टि की चश्मा है नी, आ साफ हुवे जणा आपां ने ठा पड़े कि राम जी मांयने। हैं? हाँ। आ तो है ही कि कहणी मीठी खांड ज्यूं, रहणी विष की लोय। कहणी ज्यूं रहणी वे जरा विष का अमृत होय। मीराबाई कोई तंत्र मंत्र डोरा कर कर जहर ने अमृत थोड़ी बणायो। भाई बे कहणी की जकी बात पर कायम रिया, ई वास्ते बांगो ऑटोमेटिक जहर को अमृत बणगो। फेर बे वचन निकळतो जको सच्चो हूंतो, क्यों कि बे जकी बात कहता नी, बीके ऊपर कायम रहता। जरा महापुरुष फरमावे, दया करी मेरे सतगुरु दाता, अब के लिया उबारी। गुरु महाराज दया करी, मने अब के डूबते ने उबार ली। अब के लिया उबारी, ई भव सागर में डूबता ने तारिया, गुरु ऐसे है पर उपकारी। गुरु महाराज तो परोपकारी है, डूबण कोनी दिए। भाई आपां सपोज करां कि संत है जका के पछे आपां कोई रिश्तेदार थोड़ी हां। कबीर साहब है जका जीवां ने तारिया, दादू जी महाराज जीवां ने तारिया, गोरखनाथ जी तारिया, तो ए क्यों तारिया? आंने कोई कमीशन मिले हो कि आं कोई रिश्तेदार आ? नहीं।